मैया नीक लागेला हो बड़ा नीक लागेला। मैया 9 दिन के नवरात्रि बड़ा नीक लागेला। मैया 9 दिन के नवरात्रि बड़ा नीक लागेला। मैया के मंदिरवा में चौकी सजल बा। मैया के मंदिरवा में चौकी सजावल बा। चौकी सजावल बा माई के आसन लगावल बा। चौकी सजावल बा माई के आसन लगावल बा। आसन सजावल बड़ा नीक लागेला माई हो। आसन